राम राम जीजी, सारी बाहणां नै हाथ जोड़ की राम राम। जीजी, आज सै सफला एकादशी पो की, कृष्ण पक्ष की। अर उसकी कहाणी है, मेरी बाहण सुणावैगी, इतनी बढ़िया कहाणी सै, सुणियो जीजी। अर सुणियो बेबे। राम राम सबनै। अर बेबे, दो नणंद भावज थी। हाँ। अर तै जीजी, वा ग्यास के तै बरत करया ही करती। पर नणंद जो थी ना, वा तुलसी नै इतनी मान्या करती, अक सूती उठते पाणी देणा, जोत लगाणा, मतलब तुलसी की चूंदड़ी उढ़ाणी। काम कम करै, तुलसी धोरै घणी बैठी रहती। घणी बैठी रहवै। अर बे तुलसी नै जाकर नै तुलसी का भजन गावै, हाँ। अर चौंतरा बणावै, हाँ, माला पहरी। अर तब बे उस भावज कै तो छो उठता। हाँ। न्यू कहती, काम धाम तै कम करै कोन्या। हाँ। अर इस तुलसी कै लागी रहवै है। और? अर तेरे तै है ना ब्याह में, मैं इस तुलसी नै आगे करूंगी, देखूंगी, आड़ै काम कुछ मत करिए तू। हाँ। अर तै बे वा तै सच्चे मन तै लागी रहा करती अपणे। न्यू सोचती, अक कहीं जाण दे कुछ भी, बस उन्हें तो तुलसी ए दिखै और, हाँ, कुछ ना दिखै। हाँ। अर तै जीजी, न्यू ए बरत करती ग्यास के, अर जीजी तुलसी नै सींचती पूजती, तै होगी स्याणी। बेबे रिश्ता विश्ता कर दिया। हाँ। फेर जीजी उसकी भाभी नै पहले ए न्यू सोच ली, अक इसके रिश्ते में अर इस तुलसी नै आगे करणी है, मन्नै या दिखाई कि तुलसी के कर देगी। हाँ, बरातियां ताईं भी के पत्ते खवाणे सैं, देख। हाँ। अर तै जीजी, न्यू ए बरात आगी। हाँ। जुकर बरात आई, तै जीजी उसनै तै वो ठाकै तुलसी का गमला, हाँ, अर बरात कै आगै फोड़ दिया। हाँ। बोली, अक ले, या तुलसी का इसनै म्हारै, मतलब, हम दुखी कर राखे हैं, नाक में दम कर राख्या है। अर जिस दिन तै पैदा हुई सै, उस दिन की इस तुलसी कै लाग रही है, ले तेरी बरांद कट जाएगी। और टुम्मा की जगह की मंजरी की माला बणा के दे दी। हाँ। अच्छा, हाँ, हाँ। अर तब बे न्यू बोली, अक वा फोड़ी, फोड़ते अर उसके तब जो कंकड़ पत्थर थे, हाँ। उसके तै बण के खाणा बण गया, सात तरह की मिठाई, वा न्यू बोली, इन पत्ते नै खवा लिए बरातियां ताईं भी। हाँ, ना, जितने टुकड़े हुए थे ना, हाँ, उतने ढाल का भोजन बण गया उनका। अच्छा। हाँ। हाँ। अर तै जीजी उसनै तबे पत्ते तोड़ तोड़ कै ना अर बरातियां कै आगै धर दिए। अर तबे वे थाल बण रहे थे ना जो, हाँ। उसमें तो कई कई ढाल के भोजन बण गए, पकवान। पकवान हो गए। तब वा तै न्यू देखै, अक मैं तो करूं के थी री यो, हाँ, होवै के है। हाँ। अर तै जीजी उसनै न्यू बोली कि इसकै ये हार हूर चढ़ाऊंगी ना, हाँ। ये भी तुलसी की मंजरी के बणा के घालूंगी। हाँ। अर तै जीजी मंजरी के उसनै हार हूर बणा दिए। हाँ। इब उसके गले में पहरते वे तो हीरे मोती चमकै। अर जीजी के तब बण गए। हाँ। तब वे उसके उसमें धर दिए, उसनै तो जुकर संदूक में धरया करैं। हाँ। बिस्तरे, अक बाहण लत्ता, चावल, अक आगलियां की, अक पाछलियां की। हाँ। सब उसनै तब टेक दिए तो उसके तो इसे तो बिस्तरे बण रहे। अर जीजी, डर गया तू तो भाई। अर वजन दे उधर दियूं के जगह जीजी, सब बढ़िया। रेशम की साड़ी बण गई। सबकी आगलियां की तो बण गई रेशम की साड़ी। अर जीजी उसके ही ढाल के बण रहे सेट के सेट, बड़े बढ़िया, अर बिस्तरे देखे तो ये झालरदार। और? तो सबके में तुलसी माता नै तो जीजी उसकी न्यू मौज मौज। दूसर भी तैयार कर दिया। दूसर भी तैयार कर दिया, सब देखण आवैं, न्यू कहवैं। हाँ, सच्ची भगतनी थी। आज ताईं कोई दूसर ल्याई ए कोन्या। हाँ। उनका तो बेबे गाम में रुक्का पड़ गया। हाँ। अब इसा दूसर कोई नहीं ल्याया, जिसी या बहू आई। हाँ। इबे उड़ै तो बड़ाई होवै, अर तबे भाभी कै तो आग लाग रही। अक ए मन्नै तो घाली तो न्यू थी। हाँ। अक इसनै सब न्यू करेंगे कि के ल्याई, के ल्याई। अर इसका तो बोल्या सबकै मौज होगी। हाँ। अर तो भाभी कै तो वा भी बर्दाश्त कोन्या। हाँ। बोल्या सब बड़ाई करैं सैं। हाँ। तबे बे उसकै भी एक बेटी थी। हाँ। वा बोली, इब उसनै सोची, अक जुकर नणंद का होया है, अपणी बेटी नै मैं भी इसी ए बणाऊंगी। हाँ। तब बोली, बेटी, तू तुलसी की पूजा करया कर, ग्यास के बरत करया कर। हाँ। अर तब वा बोली, अक इब उसका बेबे, या कृपा भी वो ए सेवा कर सकै है जिस पर भगवान की कृपा हो। इब बेटी पर दूध ही तो पी री वा इतनी उसका, हाँ। उतनी का। अर बेबे उसमें इसी, जिसी दूध ही पी वा उसी है बुद्धि, इब उसमें बुद्धि कित तै आवै थी। अर तब न्यू तो अपनी माँ की दाब तै, तुलसी में एक तो वा तो सच्चे मन तै पूज के आया करती, वा बे लोटा मूंधा मार के आया करती। ये बालक पै दाब होवै सै। अर तब पर मन ना था उसका। हाँ, हाँ। अर तै उसने सोची, बे न्यू वा भी ग्यास के व्रत करवाती। हाँ। अर तुलसी ने पुजवाती। हाँ। तब वा भी न्यू होगी स्याणी। हाँ। इब उसने सोची, ज्यूकर मेरी नणंद के काम करे थे, मैं तो न्यू करूंगी, तेरी तो बेटी भी न्यू मौज में जावेगी। हाँ। जीजी, ज्यूकर बरात आई, अर तो उसने तब वो गमला पट मारया बरात का आगे। इब तो हो गए ठेकर ठेकर। हाँ। इब सब बराती न्यू कहवैं, या किसी माँ? हाँ, यो के? यो के? अर तुलसी का भी इतना अपमान करे या। हाँ, कोई फोड़्या करे। हाँ, तुलसी ने के कोई फोड़्या करे, तब उड़े भी थू थू हुई। वो पत्ता धरया तुलसी का, तो वो पत्ता है का पत्ता रहा, हाँ, उनको के मना बने। हाँ। अर तो जीजी, उसने फेर न्यू सोची, इब वा कित के खाणे बनवा री थी। अक मैं तो खाणे में न्यू तुलसी के पत्ते दूंगी। इब उसने तुलसी के पत्ते धरे, तब तो पत्ते रह गए। हाँ। वह कित के भोजन बने थे। इब उसने मंजरी तोड़ के न उका हार घाल्या। इब मंजरी ए लटकै जीजी। तो सब न्यू कहें, या माँ पागल सै, अक या किसी है, या किसी माँ है। हाँ। तो जीजी, उसका तो दूसर भी ज्यूकर नणंद का बना रख्या था, न्यूए बना रख्या था। इब वा दूसर लेकर चली गई उड़ै, उसने वा खाली संदूक पड़ी, दो पत्त्यां तै के संदूक भरै थी। ना, ना। तो बेबे न्यूए उड़ै भी थूकी गई उसकी तो बेटी। इब गलती तो माँ की थी। पर बेटी ताईं भी कही तो जावे। तो वो करोड़ा तो बेटी ने भुगत्या ने। हाँ। अर तो जीजी उसने के एक न्यू सोचती, एक हो, अपनी नणंद तै और घणी जलन लाग गई। अक उसका तो इसा इसा होया अर मेरे ही तुलसी ने कुछ ना दिया। हाँ। अर तो एक बार घणे दिन हो गए, ना कदे उसने बुलावे, ना चलावे, ना कदे फोन करे, कुछ ना करे। एक दिन उका भाई बोल्या, अक रे, बहुत दिन हो गए, मेरी तो भाण ने गाम के रूख भी ना देखे हैं। अर ले, मैं तो अपनी भाण कै हो कै आऊंगा। अर तो जीजी वा तो इतनी जले, ले, ले, कुछ दे दे, लेके जाऊंगा, मैं खाली के जाऊंगा, इतने दिन में भाण कै जाऊंगा। अर तो जीजी उसने सोची, घर में जवार पड़ी थी, एक थैले में वा जवार घाल दी। बोले, ले या ले जाइए। अर तो वो न्यू करे, अरे, इब कहूंगा तो लड़ाई मचेगी। हाँ। पर रांड ने यो के करे, जवार भी अपनी भाण कै कौन लेके जाया करे। अर तो जीजी उसने सोची, राही में ना एक गौशाला थी, अर तो उड़े एक गऊ थी, ये कोढ़ी सी गऊ हो जाया करे। हाँ, हाँ। अर तो उसने सोची, अक ल्या ना, या बेचारी सी, अपाहिज सी गाय सै, या तो जवार मैं इसे ने चरा दूं। हाँ। तो जीजी वा जवार उसने उसका कर दी कोला वो थैला। इब कर दिया, अर तो वो गवाला आया, वो बोल्या कि भाई, तू यो के कर रहा है? इब उसने तो देखी भी ना थी, उन तो जवार कोडी करी थी। हाँ। अरे बोल्या, गाय तो घास फूस खा कर, तू इसका आगे हीरे मोती क्यों गेरा है? न्यू बोल्या, अरे बोल्या भाई, ये हीरे मोती बन गए। उन सारी बात बताई, बे एक मैं तो अपनी भाण कै जा था, और न्यू न्यू मेरी बहू करया करे उस गेल्या, अर मेरी भाण तो तुलसी ने इतनी पूज्या करे, और मैं तो या जवार उसके लेके जा था। और तब बेबे वो बोल्या, ना भाई, ये तो हीरे मोती सै, और तू अपनी भाण के लेके जाइए। और तबे वो गया, उड़े जाके उसने सारी बात अपनी भाण तै बताई। बताई तब वा बोली के भाई, कोई बात ना, उसकी बुद्धि तो अड़ रखी सै, और जिसकी बुद्धि काम ना करे ना, वो ओले काम करया करे। और कोई बात ना भाई, मैं मेरी भाभी ताई प्रार्थना करूंगी, अक भगवान उसने सद्बुद्धि देवे। अर तो जीजी उसने तुलसी माता तै प्रार्थना करी, अक हे मेरी तुलसी माता, मेरी भाभी ने भी सद्बुद्धि दिए, अर वा भी एकादशी के व्रत करे, अर तेरी पूजा करे, अर बुद्धि देवेगी तो वा सब कुछ करेगी, अर उनके घर में भी, मेरे भाई के घर में भी अन्न धन के भंडार भर जावे। अर तब ये भाई आया, उसकी तो सच में बुद्धि पलट होगी। अर जीजी वा तो ग्यास के भी व्रत करण लाग गई। हाँ। अर जीजी घर में सहज सहज करके उनका सब क्यां की मौज होगी। हाँ। फेर अपनी नणंद ने इसी मानण लागी कि ओड़ भी काम करे तो नणंद से तो बूझे बिना नहीं करे। अर बे बार न त्योहार न राजा नणंद, राजा नणंद। और तब इसी भाभी की बुद्धि पलटी ना, हे ग्यास माता, इसी बुद्धि जिसकी भी खराब हो, सबकी पलटी हो। और वे या कहानी थी। विष्णु भगवान की जय।